अपना ख्याल रखना तुम, कि कोई जी रहा है तुम्हें देखकर। ओकरेच बर मैं काकरो बूता नी जावं। मैं जानत हंव, अगर मोला कछु हो जही त तैं मोर बिना जिए नी सकस कके। लेकिन ओइला मोर घर के मन नी समझे। ओमन सोचथे कि एह कमात हे, न कोड़त हे, निठल्ला बइठे हे, अलसहा होत जात हे। लेकिन ओमन का जानही, मोला काकरो बूता गए एक रस खरोच आ जही, तहाँ के तैं जहर सहर ला पी पुआ के मर जाबे। ओला ओमन नी समझे ना। ओकरे मैं मोर ख्याल रखत हंव बेबी। तैं टेंशन फेंशन मत लेबे। कभू भी गलत कदम उठाए के मत सोच। बड़ा हरामी हो बेटा। त कभू भी तैं गलत कदम उठाए से पहिली सोच लेबे कि महूं अभी जियत हवं। का होथे, मैं घर म एक कौरा पात हंव ताला, काकरो बूता नी जात हंव ताला, ओतकीच ले खा के मैं कोंटा म सपटे रहत हंव। लेकिन जियत मैं सिर्फ तोर बर हंव, खाली तोर बर। ओकरे मैं नी जांव काकरो बूता सूता।